नमस्कार दोस्तों, स्वागत करती हूँ अपने YouTube चैनल पर। जितने भी भाई बहन हमको देख रहे हैं YouTube चैनल के माध्यम से, उनको दिल से धन्यवाद करती हूँ। आप लोग हमारे चैनल पर नए होंगे तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और वीडियो को शेयर करिएगा, लाइक करिएगा। चलिए दोस्तों, आज मैं एक नया नाच गीत लेकर आई हूँ। आप लोग को पसंद आएगा तो लाइक शेयर करिएगा। बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरी दर्द लेके बगिया में गईली, आंगुरी दर्द लेके बगिया में गईली, मलिया मार दिहला हमके नजरिया ए सखी, मलिया मार दिहला हमके बिछिया मार दिहला हमार आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमार आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमार आंगुरी दर्द लेके सड़कों पर गईली, आंगुरी दर्द लेके सड़कों पर गईली, ड्राइवर मार दिहला हमके नजरिया ए सखी, ड्राइवर मार दिहला हमके बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरी दर्द लेके कुआनो पर गईली, आंगुरी दर्द लेके कुआनो पर गईली, कहरा मार दिहला हमके नजरिया ए सखी, कहरा मार दिहला हमके नजरिया ए सखी, कहरा मार दिहल हमके बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरी दर्द लेके डॉक्टर पास गईली, आंगुरी दर्द लेके डॉक्टर पास गईली, डॉक्टर मार दिहला हमके नजरिया ए सखी, डॉक्टर मार दिहला हमके नजरिया ए सखी, डॉक्टर मार दिहला हमके बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमारे आंगुरी दर्द लेके बैदा पास गईली, आंगुरी दर्द लेके बैदा पास गईली, बैदा मार दिहला हमके नजरिया ए सखी, बैदा मार दिहला हमके नजरिया ए सखी, बैदा मार दिहला हमके बिछिया मार दिहला हमार आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमार आंगुरिया ए सखी, बिछिया मार दिहला हमार।